उचार्यो, राजा को दुर्मति टार्यो। रूपवती जो तिहा लख पावै, सबक सिंह सो जाय सुनावै। तुम राजा तिह त्रिया बुलावो, काम केल ते साध कमावो। जब जो बचन राव सुन पावै, तौ त्रिया को बोल पठावै। जाकी रानी प्रभा उचारै, ताके राजा संग बिहारै। या मैं कहो कहाँ घट गई, जान कहूँ भिटोअन भई। जाते मोर राव सुख पावै, वह बात हमरे जे भावै। बलि एक सुंदर लख पायो, प्रथम तवन की त्रिय पठायो। जब वह पुरख अधिक रिस भर्यो, तब तासो यो बचन उचर्यो दोहरा। काम केल तासो कर्यो, रानी अति सुख पाए। बहुर बचन तिह पुरख सों, ऐसे कह्यो सुनाए। चौपई। तुमरी प्रभा कहो कहाँ रही, निज नारी राजा जो चाही। जाकी त्रिया सो और बिहारै, दृग ताको सब जगत उचारै। दोहरा। प्रथम भोग मन भावतो, रानी कियो बनाए। बहुर बचन तासो कह्यो, ऐसे रिस उपजाए। चौपई। तुमरी त्रिया को राव बुलावै, काम भोग ते साध कमावै। तू नह मर्यो लाज को मरई, पावक बिखै जाय नह जरई। दोहरा। कै यह मूर्ख राव तै बदलो लेह बनाए। नातर बदर का श्रम बिखै, करो हमा चल जाए। चौपई। जो त्रिया कहो मोहि सो करो, सबक सिंह ते नैक न डरो। इन कीनो गृह खुआर हमारो, मैं हूँ तिह त्रिया संग बिहारो। रो मातक तुम प्रथम लगावो, सगल त्रिया को भेष छिकावो। जब तुम को राजा लख पै है, तुरत मदन के बस ह्वै जैहै। जार के सब दूर कराए, भूखन अंग अनूप सहाए। जाय दरस जा राजा को दियो, नृप को मोहि आत्मा लियो। जब राजा ताको लख पायो, दौर सदन रानी के आयो। हे सुंदर मैं त्रियक निहारी, जानक महारुद्र की प्यारी। जो मोहि तिह तू आज मिलावै, जो मांगे मुख ते सो पावै। रानी फूल बचन सुन गई, जो मैं चाहत थी सो भई। सुनत बचन रानी गृह आई, तौ जार को दयो पठाई। जब ताको नृप हाथ चलायो, पकड़ राव को तरे दबायो। नृप को पकड़ भुजन ते लियो, गुदा भुज ताको दृढ़ कियो। तोर तार ता न रुद्र चलायो, अधिक राव मन मांझ लजायो। दोहरा। गुदा भोग पे ते नृपत, मन मह रह्यो लजाए। ता दिन ते काहू त्रिया, लयो न निकट बुलाए। इत श्री चरित्र बखियानै, त्रिया चरित्र मंत्री भूप संबाधे। 134वां चरित्र समाप्त। मस्त मस्त अब जूं। दोहरा। दुहता शाह फिरंग की, जाको रूप अपार। तीन भवन भीतर कहूँ, ता सम और न नार। चौपई। अब्दुल नाम मौलाना भारो, शहर जहानाबाद उजियारो। हाजरात जब बैठम गावै, देव पूत जिन नान बुलावै। दोहरा। देव पूत जिन नाद कहै, लेवै निकट बुलाए। जौन बात चित में रुचै, तिन ते लेत मंगाए। चौपई। तापे परी बहुत चलि आवै, को नाच उठ को गावै। भांत भांत के भाव दिखावै, देखनहार सबै बल जावै। लाल परी एक बचन उचारो, शाह परी सुन बैन हमारो। सुंदर कला कुहर एक भारी, जनक रूप की राज सवारी। दोहरा। ताहि ते बिध रूप लै, कीने रूप अनेक। रीझ रही मैं निरख छब, मन क्रम सहज बिबेक। चौपई। ताकी प्रभा जात न कही, जानक फूल मालती रही। कौन सुख अब तिह प्रभा उचारे, कोट सूरजन चढ़े सवारे। मुल्ला बात श्रवण जह सुनी, बिरह बिकल ह्वै मूंडी धुनी। एक देव भेजा तह ताई, ताकी खाट उठाए मंगाई। वा सुंदर को कछ न बिसायो, मुल्ला के संग भोग कमायो। बीती रैन भोर जब भयो, तिह पहुँचाए तहि तिन दयो। ऐसी बिध तिह रोज बुलावै, होत उदोत फिरंग पठावै। मन मानत के केलन करै, भांत भांत के भोगन भरै। दोहरा। देव देख काजी निरख, सुंदर अधिक डराए। नाक चढ़ाए रत करै, तापै कछ न बिसाए। चौपई। तब तिन एक उपाय बिचार्यो, कर में एक पत्र लिख डार्यो। काजी साथ बात जो कही, मोरे हौस चित एक रही। दोहरा। अब लौ सदन दलीस के, दृगन बिलोके नाहे। यह हौस मन में चुभी, सुन काजन के नाह। देव साथ काजी कह्यो, जाको भवन दिखाए। बहुर खाट उठाई कै, दीजो यहाँ पहुँचाए। चौपई। ताको देव तहाँ लै गयो, सब ही धाम दिखावत भयो। शाह शाह को पूत दिखार्यो, हर हर अर सर तातिया को मार्यो। चित्रदेव कौ हेरत भई, पतिया डार हाथ ते लई। आप बहुर काजी कह आई, उतपतिया तिन छोर बचाई। दोहरा। फिर अंगराव की मैं सुता, ल्यावत देव उठाए। मो सो काजी मान रथ, देत तहाँ पहुँचाए। मैं तुम पर अटकत भई, तां ते लिखो बनाए। निज नारी मोहि कीजिए, देव काजी है कहाए। चौपई। तब तिन जंतर मंतर बहु करे, जाते देवराज जू मरे। बहुर काजिया है पकड़ मंगायो, मुशक बान दरियाए डुबायो। बहुर तौन त्रिया को बरियो, भांत भांत के भोगन करियो। देवराज मंतर सो जानियो, ता पाछे काजी को मार्यो। देवराज मंतरन सो जार्यो, ता पाछे काजी को मार्यो। जो चतरा चित चरित बनायो, मन मो चहु वह पद पायो। देवराज को आय आदत जरायस, ता पाछे काज कह कहायस। दोहरा। नृप सुत को भरता कियो, चतरा चरित सुधार। मन मानत को बर बर्यो, देव काज है मारे। स्त्री चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूस बांधे। 130वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त आप जू। दोहरा। धर्म छेत्र कुरछेत्र थो, कौ रथ बिचित्र नृप एक। बाज राज संपत सहित, जीते जोधा अनेक। चौपई। भरम भरमती ताकी बर नारी, जनक चंद्र को चीर निकारी। जोबन जिभ अधक ते सोहै, सुर नर नाग भुजंगन मोहै। भद्र भवानी एक सन्यासी, जान के आप गढ़ो अबिनासी। रानी लखो जब अभिमानी, निरख रूप हवै गई बिदवानी। दोहरा। भद्र भवानी के भवन, दीनी सखी पठाए। भवन बुलाय भद्र कर, भ्रमर कला सुख पाए। अड़ेल। सुनत भवानी भद्र बचन तह आयो। भ्रमर कला को रूप निरख सुख पायो। नाथ भली बिध रहो सदा सुख मंगही। हो आज सबै दुख बिसरे निरखत अंगही। दोहरा। भ्रमर कला ताको निरख बिसरे शोक अपार। मोद बढ़्यो तन मैं घनो सुखी करे करतार। डारे सारी नील की ओट अचूक चुकैन। लगे अटक ठांडे रहै बटे बिरह नैन छंद। प्रथम बिरह हम बरे मूढ़ अपनो मुंडायो। बहुर बिरह के बरे झटमको सीस रखायो। धूर सीस मैं डार अधक जोगीस कहाए। जब ते बन को गए बहुर पुर मांझ न आए। छंद। प्रथम अतरलिख भए बरी अनसुआ जिन्हूँ। बहुर राम जू भए करी सीता त्रिया तिन्हूँ। कृष्ण बिशन अवतार करी 16 सह नारी। त्रिया पुरख की रीत जग जगदीश बिथारी। छंद। सुनत चतुर को बचन चतुरी ज्यों सन्यासी। हाव भाव कर बहुत बिहास एक गाथ प्रकाशी। सुन सुंदरता रूप अधक बिध आप बनायो। हो ताते हमरो चित तुम्हें लख अधक लुभायो। दोहरा। भ्रमर कला ए बचन कह ताके सत हिटराई। बहुर भोगता सो कर्यो अधक हिरदय सुख पाए। भांत भांत चुंबन करे आसन करे अनेक। रत माने रुच मान कै शोक न रह्यो एक। रथ बिचित्र राजा तहाँ तुरत पहुँच्यो आए। भेंट सुनत रानी डरी चित में अधक लजाए। चौपई। देख बिखै ताको बैठार्यो, सब ही मूंद रौ जिन्ह मढ़ार्यो। बैठन पवन तामहि पावै, बूंद बार तिह बीच न जावै। जिव रन सो तिह दृढ़ गह गलयो, बहुर राख नदी मैं दयो। बांध तूंबरी ता पर लीनी, जाते जाय देख सो चीनी। तब लौ धराव तहाँ गयो आई, उठ रानी अत करी बड़ाई। जो तुम भूप अचूक कहावो, जा तुमरी कै बिसिख लगावो। तब राजा तिह तीर लगायो, भद्र भवानी अत डर पायो। मो कह आज राव जह लहै, जानो कहाँ कोप कर कहै। दोहरा। तब राजा हरखित भयो, तुमरी तीर लगाए। धन धन रानी कह्यो, मुख ते मोद बढ़ाए। तब राजा गृह को गयो, सको भेद नह चीन। एह छल सो छाली छल्यो, रानी अधक परबीन। प्रथम भोगता सो कर्यो, बहुर देग मैं डार। पुन बिचित्र रथ को छर्यो, ऐसो चरित सुधार। चौपई। प्रथम तीर तुम रहै लगवायो, बहुर भवानी भद्र डरायो। बहुर देग ते काट मंगायो, पुन त्रिया तासो खेल कमायो। दोहरा। ए छल सो छल राव को, तासो खेल कमाए। बहुर भवानी भद्र को, दीनो धाम पठाए। इति स्री चरित्र बखियानै। त्रिया चरित्र मंत्री भूप संवाद 136वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त अर्जुन दोहरा, मछली बंदर को रहै, दुर्दैव बड़ भाग, सूरबीर जाके सदा रहै चरण सो लाग। चौपई। तिन जग को ब्योत बनायो, तिन जग को ब्योत बनायो, सब बिपरन को धाम बुलायो। खान पान तिन को बहु दीनो, तिनके मोहि चित को लीनो। दोहरा। तौन अनल की आंच ते निकसी सुता पार, नाम द्रौपदी तवन को बिप्रन धर्यो विचार। ता पाछे बिधि न दयो धृष्टद्युमन सुत एक, द्रोणाचार्य के सैन मित, जीतन जोधा अनेक। चौपई। जोबन जबै द्रौपदी भयो, निज जेमै अस ठाढ़ डट्यो। ऐसो कछु स्वयंबर करो, जाते सूरबीर पत बरो। अड़े एक मशक को ऊपर बधियो बनाय कै, तेल डार धर दियो कराह चढ़ाय कै। शाह हेरजो एह चख दक्षिन मार है, हो सो नर हमरे साथ सो आय बिहार है। देस देस के एसन लयो बुलाय कै, मच्छ अच्छ सर मारो धनुख चढ़ाय कै। डीम डाम कर ताको बिसिख बिगावही हो, लगे न ताको चोट बहुर फिर आवही। भुजंग छंद करा डीम डामै, बड़े सूर धावै। लगे बान ताको न राजा लजावै, चलै नीच नारीन के भांति ऐसी। मनो सीलवंती सो नारी न वैसी। दोहरा। ऐंडे बैंडे होय नृपत चोट चलावै जाय, ताहि बिसिख लागे नहीं सीस रहै निहुराय। बिसिख बिगावै कोप कर, ताहि न लागे घाय। खिसल कराह ते परै, जरै तेल मैं जाय। भुजंग छंद परे तेल मैं भूज कै भांति ऐसी। बरे ज्यों बिगावै महानार जैसी। कोऊ बान ताको नहीं बीर मारै, मरै लाज ते राज धामै सिधारै। दोहरा। अधिक लजत भूपत भए, ताको बान चलाय। चोट न काहू की लगी, सीस रहै निहुराय। परी न प्यारी हाथ मैं, मच्छे लग्यो न बान। लजत न गृह अपने गए, बन को कियो पियान। चौपई। ऐसी पाक कथा तह भई, उते कथा पंडु न पर गई। जहाँ दुखित होय बनहि बिहारै, कंद मूल भच्छै मृग मारै। दोहरा। कुंती पुत्र बिलोक ऐसे कहो सुनाय, मत्स्य देश मैं बन घनो, तहि बिहारै जाय। चौपई। पांडव बचन सुनत जब भए, मत्स्य देश की ओर सधए। जहाँ स्वयंबर द्रौपद रचायो, सब भूपन को बोल पठायो। दोहरा। जहाँ स्वयंबर द्रौपदी रच्यो कराह तपाय, तहि जाय ठंडो भयो धनी धनज्जय राय। दोउ पाँव कराह पर राखत भयो बनाय, बहुर मच्छ की छाह कै हेर्यो धनुख चढ़ाय। सवैया। कोप कुभंड चढ़ाय कै पारथ, मच्छ को दक्षिण पच्छ निहार्यो। कान प्रमाण प्रत्यंच आन, महा कर कै अभिमान हकार्यो। खंडन कै रन मंडन जे बलवंडन, सो सब बौरख हार्यो। जो कहे बान तजो तज कान कनी, रिस ठान धक्यो तिहि मार्यो। दोहरा। पारथ धन हरखत भए, बरखे फूल अनेक। देव सभै हरखत भए, हरख्यो हठी न एक। चौपई। यह गत देख बीर रिस भरे, लै लै हथ हथियारन परे। या जुग यह जमलोक पठैहै, ऐंछ द्रौपदी निज गृह कहै। दोहरा। तब पारथ केते कटक, काटे को बढ़ाय। केते कत डारे कटन, काटे करी बनाय। भुजंग छंद। किते छत्र छेके, किते छैल छोरे। किते छत्र धारिन के छत्र तोरे। किते हंक मारे, किते मार डारे। चहुँ ओर बाजे सो मारू नगारे। दोहरा। अन बरतियन निरबरत कै, अबला लई उठाय। डार काम ध्वज रथ लई, बहु बीरन को घाय। भुजंग छंद। किते बाँह काटे, किते पाँव तोरे। महा जुद्ध सो दीन के छत्र तोरे। किते पेट फाटे, किते ठौर मारे। गिरी भांत ऐसी सो मानो मुनारे। चौपई। 10,000 है बर हंडार्यो, 20,000 हाथ यह मार्यो। 1 लख राजा रथ घायो, बहु पैदल जम धाम पठायो। द्रोण जद्रोण कृपा कर भूर, सर्वा कुर राय। अमित संग सेना लय, सभै पहुँचे आय। सवैया। या द्रुपदा तुम ते सुन्दरी, 60 जीत स्वयंबर मैं हम लहै। सांगन सूलन सहतन सोहन कै, तोहे को जम धाम पठैहै। डार रथोत्तम मैं त्रिया को, ताक कत भाज तह जाड़ जान दैहै। एक निधान करै रन मैं, के दो पारथ ही के दुर जोध रहै। चौपई। पावई। तो कै जीत जानै दैहै, सुरोन सुहाने बाघन होहै। एक निदान करै रन माही, कै पांडव कै कैरव नाही अड़िल। प्रथम पारथ भानुज कौ बिसिख प्रहार्यो। ता पाछे कुरु राव कुभांड के मार्यो भीम भीख मह सायक हनि रिसाइ कै। हौं द्रोण द्रोण जानिज के घोर नकाइ कै। भूर सिरवा को बहुर बान सो बस कियो। कृपाचार जह बहुर मूर्छना कर लियो। हठी करन तब धायो कोप बढ़ाइ कै। हो तुम्बल जुद्ध रन कियो सनमुख आइ कै। एक बिसिख अर्जुन के उर मै मार्यो। गिर्यो मूर्छना धर न नैक संभार्यो। तब द्रोपदी साख धनुख संभार कै। हो बहु बीरन को द्यो छिनक मो मार कै। एक बिसिख भानुज के उर मै मार्यो। दुतिय बाण सो दुर्योधन प्रहार्यो। भीखम भूर सिरवा ही द्रोण घायल कर्यो। हो द्रोण कृपा दुशासन को स्यंदन हर्यो दोहरा। सबै सूर हरखित भए कायर भयो न एक। माच्यो प्रभु प्रचंड रन, नाचे सुभट अनेक अड़िल। राज बा ताजियन सो दयो गिराइ कै। साज बा साजियन सो गैन फिराइ कै। है पखर पाखरे संघारे शस्त्र संभार कै। हो पैदल रथी बिदारे बान प्रहार के। चौपई। पहर एक राखी अटकाई, भांत भांत सो करी लड़ाई। गह धन पान धनज्जै गाज्यो, तब ही सैन कैरवन भाज्यो। दोहरा। त्रिया को जुद्ध बिलोकै, पारथ भयो प्रसन्न। कह्यो आज तै द्रोपदी, धरनी तल मैं धन्न। चौपई। मैं अब बिक दामन बिन गयो, जन दसरथ मोल को लयो। जो कछ कहो कारज तव करहूँ, प्राण जान ते नैक न डरहूँ। दोहरा। तरन बिधाते त्वै कर्यो, तरनी कीनो मोहे। केल करे बिन जात लाज न लागत तोहे। चौपई। बानावली धनज्जै धारी, मूर्छित सकल सैन कर डारी। द्रोपदी साथ बिहार्यो सोउ, ताको देखत भयो न कोउ। दोहरा। चुंबन आसन लै घने, रत मानी द्रोपदीस। ता पर कोउ न पर सके, ठड़क रहे अवनीस। जीत कैरवन के दल ही, द्रव तिह लयो छिनाए। नृप मारे हारे गए, धन धनज्जै राय। चौपई। प्रथम सूरमा सकल निवारे, बचे भाजे फिरे ते मारे। जीत द्रोपदी अति सुख पायो, तब पारथ गृह ओर सिधायो। इति श्री चरित्र पखियाने, त्रिय चरित्र मंत्री भूप संबंध 137वां चरित्र समाप्त। मस्त सो महता भजूं। चौपई। आभावती ओडशी रानी, सुंदर भवन चौदहूँ जानी। ताको अति ही रूप बिराजै, सुर असुरन को मन लाजै। रूप मान तिह नैन निहार्यो, ताको चीत मीत कर डार्यो। वाको ताम बिलावन कीनो, भांत भांत सो आदर की आसन कीनो। ताहि केस अर बकत्र लगायो, सब केसन को दूर करायो। पुरख ते स्त्री कर डारी, मित पत लै तीरथन सिधारी। पत को कही बात समझाई, मोरी इहाँ बहन एक आई। ताहि संग लै तीरथ नैहो, सब ही पाप बिदा कर दैहो। अड़िल। पत मित लै के संग सिधाई तीरथन, ऐस सहेठ बनाई अपने यार तन। जब प्यालै गंगा मह नैहो जाय कै, हो भगनी मुख ते भाग मिलोंगी आय कै। दोहरा। मीत नाथ को संग लै तह को कियो पियान, केतक दिन बिताय कै गंग कियो स्नान। चौपई। पत को संग गंग लै न्हाई, भाख बहनता सो लपटाई। मन मान तिन केल कमायो, मूरख कंत भेव नहिं पायो। चिमट चिमट तासो लपटाई, मन मानत त्रिय केल कमाई। दिन देख त्रिय केल कमायो, मूरख कंत भेव नहिं पायो। दोहरा। मन मानत के मान रत दीनो जार उठाए, मुख बाए मूरख रह्यो, भेद न सकियो पाए। इति श्री चरित्र पखियाने, त्रिय चरित्र मंत्री भूप संबंधे, 138वां चरित्र समाप्त। महत सो महत उपजूं। अड़िल। माननेसरी रानी अति सो सोहनी, सिंह गरूर नृपत के चित्त की मोहनी। बैरम सिंह बिलोक्यो जब तिन जाय कै, हो मदन बस गिरि भूम मुरछाय कै। चौपई। उठत प्रीत त्रिया तुक लगाई, काम केल तिह साथ कमाई। बहुर जार इह भांत उचारो, सुनो त्रिया तुम बचन हमारो। तौ लख हौं मैं तुम्हें प्यारो, पत देखत मोहि साथ बिहारो। तब तैसी तिहा घात बनाई, सो मैं तुम सो कहत सुनाई। दोहरा। तिन घर भीतर पीर को राख्यो थान बनाए, मान ईश्वरी घात लख दीन्हो ताहि गिराए। चौपई। ढाहे थान निज पतिहि दिखायो, पीर न मिलै अति डर पायो। रोस अभै सुर तन बढ़ैहै, तो को डार खाड़ ते दैहै। प्रथम डार तह ते तोहि दैहै, बहुर खाड़ के तरे दबैहै। मो केहि पकड़ ताहि डरहै, दूहन को गौडन सो मरहै। रस रन साथ बंध कर लैहै, ता पाछे तो को उलटैहै। अवध खाड़ तब ऊपर डरहै, बहुर तुम्है जानन सो मरहै। प्रथम कथा ता सोयो कही, खाड़ डार पद सो स्वय रही। जब सोयो ताको लख पायो, दृढ़ रस रन के साथ बंधायो। जिव रन साथ बंध तिह लई गई, सोय रह्यो जड़ सुध न लई। खाड़ तरे एह फंद करहै, जानक मृतक सिरी पै सोहै। दोहरा। खाड़ साथ दृढ़ बंध कै, अवध दियो उलटाई। चढ़ बैठी ता पर तुरत, जार संग लपटाई। अड़िल भांत भांत त्रिया को जार बजाय कै, भांत भांत के आसन लय बनाय कै। चुंबन लिंगन लीने रुच मन कै, हो धर डार्यो जड़ रह्यो मौन मुख ठान कै। चौपई। हाय हाय धर मरे उचारे, कहा कर्यो तै पीर हमारे। तुम्है त्याग मैं अंत न धायो, जैसो कियो तैसो फल पायो। अड़िल। अब मोरे अपराध क्षमापन कीजिए, कछु चूक जो भई क्षमा कर लीजिए। तोहे त्याग कर अंत न कितहु जाय हों, हों पीर तुहारे साल साल मैं आय हों। चौपई। जार भोग दृढ़ जब कर लियो, नृप को छोर तरे ते दयो। प्रथम मीत निज त्रिया न टार्यो, बहुर अन के राव उठार्यो। मूरख कछु भेव नहिं पायो, जान्यो मोहि पीर भटकायो। बंधन छुटे सो थान सवार्यो, त्रिया को चरित्र न जिव मैं धार्यो। इति स्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्रे मंत्री भूषण बांदे, 139वां चरित्र समाप्त। मत्त सो मत्त उपजूं। दोहरा। हिजली बंदर को रहै, बानी राय नरेश। मेघमती रानी तहाँ, रत के रहत सुबेश। मजलिस राय बिलोकै, रीझ रही त्रिया सोय। बोल भुगता सो कियो, रघुपत करै सो होय। चौपई। बानी राय जब जौ सुन पायो, कोऊ जार हमारे आयो। दोऊ बांध भुजा एह लैहों, गहरी नदी बीच बुर बैहों। रानी बात जबै सुन पाई, एक गौह को लयो मगाई। बांध रसन तासो एक चलियो, ताहि चराय दिवारहि दियो। दोहरा। तासो रसन बनाय कै, जारहि दयो लंघाय। मूढ़ राव चक्रत रह्यो, सक्यो चरित्र न पाय। इति स्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्रे मंत्री भूषण बांदे, 140वां चरित्र समाप्त। मत्त सो मत्त उपजूं। दोहरा। पस मांगत दानो बडो, भीमपुरी के माहे। ताहि बराबर तपास कर, जुध समय मो नाहे। चौपई। तिन बहु बैठ तपस्या कियो, जो बरदान रुद्र ते लियो। जाके सिर पर हाथ लगावै, जर बर भस्म सो नर हो जावै। तिन गौरी को रूप निहार्यो, यह अपनो हृदय विचार्यो। शिव के सीस हाथ मैं धरहूँ, छिन में यह भस्म कर डरहूँ। चित्त में यह चिंत कर धायो, महारुद्र के बध हित आयो। महारुद्र जब नैन निहार्यो, निज त्रिया को लै संग सुधार्यो। रुद्र भज दानो हूँ धायो, दक्षिण पूर्व शिव भरमायो। पुन पश्चिम को हर जू धयो, पाछे लग्यो ताह सो गयो। दोहरा। तीन दिसन में भ्रम रह्यो, ठौर न पायो कोय। उत्तर दिस को पुन भज्यो, हर जू करै सो होय। चौपई। जब उत्तर को रुद्र सिधायो, भस्म मांगत पाछे तिह धायो। याको भस्म अबे कर दैहों, छीन पार्वती को त्रिया कहूँ। दोहरा। पार्वती भाय जौ बौरा तै मूढ़ तै, का बर लियो बनाय, का बर लियो बनाय। सब झूठा सो जानिए, लीन अबे बचि धियाय। चौपई। प्रथम हाथ निज सिर पर धरो, लैहो एक केस जब जरो। तब सिर कर शिव जू के धर्यो, मोको निज नारी लै करियो। जौ बच दैंत सरन जब करियो, हाथ अपने सिर पर धरियो। छिनक बिखै मूरख जर गयो, शिव को शोक दूर कर दयो। दोहरा। अस चरित्र कर पार्वती, दीन्हो सुर जिराय। फटका चल शिव के सहित, बहुर बिराजी जाई। तीसरी चरित्र बखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूप संबाधे। 141वां चरित्र समाप्त। मस्त सो मस्त हव जू दोहरा। शहर बिय शहर के बिखै, बाणासुर नरेश। देस देस ईसर झुके, जनक दुत अलकेश। चौपई। जोत मति ताकी पटरानी, सुंदर भवन तीनहु जानी। जोबन जिव अधिक ते सोहै, सुर नर जस भुजंग गन मोहै। दोहरा। ऊखा नामा कनका, उपजत भई अपार। लाज सील सोभ चख सकत बरत, निज कर किया करतार। अड़िल। ताको रूप अनूप सरूप बिराजई, सुर नर जस भुजंगन को मन लाजई। ताको कोर कटाछ बिलोकन पाया, हो बिन दीनो ही दामन सदा बिकाया। नैन हरन से स्याम बिसेख जानक बलिहारे, सोभ सुहाग तन परे चार सोभत कजरारे। कमल हेर छव लज्जा दिपत दामन कुर रावै, हो बन बन भ्रमै बिहंग आज लग अंत न पावै। जनक पखरिया तुरै जनक जम धर सीसो है, खड़ग बाण जिन धरे पुहप नरघस तड़ को है। जनक रैन के जगे हेर हर निज छव हारे, हो बाल तिहारे नैन जनक दो मतवारे। चुन चरीत छव हेर भए अब लगे दीवाने, मृग अब लो बन बसत बहुर गृह को न सिधाने। तपसन तुरत को हेर जटन को जूठ छिकायो, हो भ्रमत पंखेरु गगन प्रभा को पार न पायो। ताको रूप अनूप विधाते जो चरचियो, रूप 14 लोकन को जामें गचियो। जो को देव अदेव बिलोकै जाय कै, हो गिरै मूर्छ न खाय धरन पर आय कै। दोहरा। सहस बाहु ताको पिता जाको बीरज अपार, बाहु सहस आयुध धरे जन दूजो करतार। छित के जिते छितेश सब बड़े छत्रियन घाए, बिप्रन को दछिना दई भूर गाय सह धाय। चौपई। जाको खंड डंड नित भरै, ते शिव की पूजा नित करै। एक दिवस बस राज रिझायो, तुम मल जुध मांग्यो मुख पायो। शिव बाच। दोहरा। जब तेरे गृह ते धरन तुझै परै गियान, तुम मल जुध जब तब ही भयो, लीजो समझ सुजान। चौपई। सोवत सुता सुपन जो पायो, जानक मैन रूप धर आयो। ताहि छोर ताको सुत बरियो, नगर द्वारका चितवन करियो। दोहरा। चमक परी अबला तबै प्रीत भया के संग, पुलक पसीज तन भयो, बिरह बिकल भयो अंग। चौपई। पिया पिया उठ अबला है उचरी, छित गिर गई दातनी परी। तब सखियन तिह लयो उचाई, रेखा चित्र कथा सुन पाई। सवैया। कुमत नैन खुमारी सी मानो, गूढ़ अगूढ़ न भेद बतावै। ताप चढ़ी तिह को तन को, सखी हार सिंगार कियो न सुहावै। बेग चलो सुन बैन बुलाए, ल्यो तेरी दसा कहै मोहि न आवै। पीर की पीर के पीर कछु निरखो, पल में के मर्यो बच आवे। सवैया। बोलत हो मतवारे ज्यों, मानन डारत आंखन ते जल जाहै। घोर हलाहल आज पिए नै, कांसी बिखै कर वस्त्र लहै। जानत हो गृह छाड़ सखी सब ही पड फार, अतीत न हवै है लेहो बिलोक पियार कियानन। ऊख कला मर गे दुख पाए। दोहरा। चित रेखा सुन ए बचन, हितु हेत दुख पाए। पवन डार पाछै चली, तहाँ पहुँची आ जाए। अड़िल। ताको रूप बिलोकियो जब ही जाय कै, हितु हेत गिर परी धरन दुख पाय कै। याह सखी जेह बिध सो पिया मिलाय, हो जौन सुपनिया लह्यो वह लय आय। चौपई। चित्रकला धवल हर सारस, चौदह भवन तहाँ लिख डारस। देव दैत ठौर बनाए, गंधर्व जस भुजंग सुहाए। दोहरा। देस देस के ईस जी, तह सब लिख बनाए। रोहणी हित परदुमन सुत, हर आदिक जद राय। 14 पुरी बनाय कै, ताहि कहो समझाए। तुमरो यह उपाय मैं, कियो बिलोक कुहाए। चौपई। देव दिखाए दैत दिखराए, गंधर्व जस भुजंग हेराए। पुन कैरव के कुलहि दिखायो, तिन्हि बिलोकन तिह सुख पाए। दोहरा। 14 पुरी बिलोक कर, तहाँ पहुँची आए। यह सब जद कुल के सहित, सोभित श्री जदराए। प्रथम लागली को निरख, पुन निरखे जद राय। भय प्रसन्न पायन परी, जगत गुरु ठहराय। चौपई। बहुर प्रदुम्मन निहार्यो जाई, ललित नर नारी निहराई। ताको पूत बिलोक्यो जब ही, मिट गए सोग देह को सब ही। दोहरा। जोरा। धन धन मुख कह उठी, धन धन मुख कह उठी सखिए सीस झुकाए। जो सुपने भीतर लह्यो सोई दयो दिखाए। चहु दिस पुरी बनाए कै प्याको दरस दिखाए। चित्र बिखै जे बिध लिखियो सो मैं देहो मिलाए। चौपई। चित्र रेख जाव बुझहो सुन भाई, पवन पूत भय कै दिध धाई। द्वारावती बिलोक्यो जब ही, चित को सोक दूर भयो सब ही। दोहरा। चित्र कला तिह जाय कै कह्यो कुहर सो बैन। गिरबासन बिरहन भई निरखत तिहारे नैन। चौपई। लाल करो तिह ठौर पिआनो, जौन देस मैं तुम्हें बखानो। चढ़ बिमान मैं तहाँ सिधरियै, तहाँ पवित्र हमारो करियै। दोहरा। अनरुध सुन ऐसे बचन, तह ते कियो पयान। सहर बशहर के बिखे तहाँ पहुँचि आन। जो प्यारे चित में बस्यो, ताहि मिलावे कोय। ताकी सेवा कीजिए, दासन दासी होय अड़िल। कहो ता दासी होय नीर गगन री भर लिआऊँ। कहो ता बीच बजार दाम बिन देह बिकाऊँ। भृतन भृतनी होय कहो कारज सो कहो। हो तव प्रसाद मैं सखी आज साजन कह पायो। तव प्रसाद मैं सखी आज साजन को पायो। तव प्रसाद सुन हितु सोग सब ही बिसरायो। तव प्रसाद सुन मित्र भोग भावत मन करहो। हो पुरी चौदहूँ मांझ चीन सुंदर पद बरहो। दोहरा। ऐसे बचन उचार कर मित भय लेओ बुलाए। भांत भांत के भोगिया मन भावत लपटाए। चौपई। आसन 84 हूँ लए, चुंबन भांत भांत सो दए। अत रत करत रैन बिताई, ऊखा काल पहुँचियो आई। भोर भई कर मीत तिह राख्यो, बाणासुर सो प्रगट न भाख्यो। तब लों ध्वजा बदी गिर गई, ताको चित चिंता अत भई। दोहरा। भांत भांत के शस्त्र लै सूरा सबै बुलाए। शिव को बचन संभार के तहाँ पहुँचियो आए। चौपई। जोर अनि राजा इत आयो, उत इन मिल कै केल मुख पचायो। चौरासन आसन कै लेही, हस दो अलिंगन देही। केल करत दुहता लख पाई, जाग्यो क्रोध नृपन के राई। अबही इन दोहन कै लहैं, मार कूट जमलोक पठैं। दोहरा। ऊखा निज पित के निरख, नैन रही निहुराय। करिए कछु उपाय अब, लीजे मीत बचाय। उठ अनरुध टाढो भयो, धनख बान लय हाथ। प्रगट सुभट झट पट कटे, अमित बिकट बल साध। भुजंग छंद। पर्यो लोहगढ़ महाजुध मच्यो, लय पारबती पारबती नाथ नच्यो। गहे सूल सैती सब सूर धाय, महाकोप कै धुंध बाजी नचाय। चौपई। केते प्रबल निबल तिह कीने, जीत जीत केते रिप लीने। केते बिन प्रानन भट भए, रह रह शस्त्र साध ही गए। भुजंग छंद। करी क्रोर मारे रथी कोड कूटे, किते सवार घाए फिरै बाज छूटे। किते छत्र छेके किते छत्र तोरे, किते बांध लीने किते छैल छोरे। किते भीर भाजे किते कोप ढूके, कहूँ ओर ते मारही मार कूके। लय बाहु सहस्र को शस्त्र भारे, चल्यो कोप कै राज बाजे नगारे। दोहरा। जुध भयो कह लौ गनो, इति न आवत सुध, घायन कै घायल भए, बांध लयो अनरुध। चौपई। जब ऊखा ऐसे सुन पाई, लीने मोर बांध सुखदाई। तब रेखा कह बोल पठायस, नगर द्वारका बहुर पठायस। चली चली जैहो तुम तहाँ, बैठे कृष्ण श्याम कन जहाँ। दै पति उपायन पर रह्यो, हमरी कथा छोर ते कह्यो। अड़िल। दीनानाथ हमारी रक्षा कीजिए, जा संकट को काट आय कर दीजिए। पर्यो बन ते पव त्रिह अबे छुराए, हो तब आपन कहूँ दीन धरन कहाए। प्रथम बकी को मार बहुर बकासुर मार्यो, शकटासुर के सियह केस गह कंस पछार्यो। अघासुर तृणावर्त मुष्ट चंडूर बिदारे, हो लीजै हमें बचाय सगल हम सरन तिहारे। मद को प्रथम संघार बहुर मोर मर्दन कीनो, दावानल ते राख सकल गोपन को लीनो। महाकोप कर इंद्र जब बरखा बरखाई, हो तिसी ठौर तुम आन भए ब्रजनाथ सहाई। दोहरा। जह साधन संकट बनै तह तह लय बचाए, अब हमो संकट बन्यो कीजै आन सहाय। अड़िल। चित्र कला एह भांत दीन है जब कही, ताकी बिरथा समस्त चित ततपत लही। हवै के गरूड़ अरूढ़ पहुँचे आय कै, हो बिकट सुभट झटपट कर दए रिसाय कै। चौपई। भीर परे भाजे भट भारे, जाय राव पै बहुर पुकारे। बैठ्यो कहा दैव के घाए, चढ़े गुर ध्वज आए। दोहरा। जव सुन कै राजा तबै, रन चढ़ चल्यो रिसात। बांध बिडारी उमघ्यो, कौच न पहिर्यो गात। चौपई। जूरै सैन जात भयो तहाँ, गाध कृष्ण सिंह जूझहाँ। अस्त्र शस्त्र कर कोप चलाए, काढ़ सियाम सब भूम गिराए। नराज छंद। सहंसरी भुजान में सहंसर अस्त्र शस्त्र लै, हठियो रिसाय कै हठी कमान बान पान लै। बधे रथी महारथी अप्रमान बान मार कै, दै पठाए स्वर्ग सूर कोप को संभार कै। चौपई। बहु सायक जदपत को मारे, बहु बानन सो गरुड़ प्रहारे। बहु सूलन सो रथी परोए, लगे सुभट सहचन सोए। तब श्री कोप कृष्ण कर दीनो, खंड खंड शस्त्र अस्त्र कीनो। बाणासुर बान बहु मारे, बेद बर्म धन चर्म सिर धारे। अड़िल। बहुर कृष्ण जी बान चलाए कोप कर, बाणासुर के चर्म बर्म सर्व अस्त्र हर। सूत मारहै चारु दै गिराय कै, हो रथी महारथ अत रथियन को घाय कै। चमक ठान भूप भयो अजदन धार कै, गरुड़ नायक बिसिख प्रहार कै।